जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आप जम्मो झन के स्वागत है आज के नवा ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, अपन तो पिछले वीडियो देखे ही हो, जेन में हमन लाए रहेन कनकी फोटो। वो कनकी फोटो ला हमन अब बनाबो, काबर कि मुरझा जही पूरा, पूरा सिकुड़ जही। एखर ले हमन ओला बनाबो। कैसे बनाथे ओला मैं तो नहीं जानव, मोर बहन जानथे अउ मोर अम्मा जानथे, ओमन दोनों झन मिल के बनाही। अब आप मन ला दिखाओ पूरा पूरा वीडियो, ताकि वो सब्जी सबसे बेस्ट लगे। पर एक बार बस खाए रहेंव, बहुत अच्छा लगे रहिस। एक बार भी ला हूँ, त ओला आप मन ला पूरा पूरा देखाऊँ। अब आप मन ला मैं पूरा पूरा देखाऊँ कैसे बनथे अउ कैसने लगथे। वाव लगथे ना, मोला पता रहिस, लेकिन अब कैसे लगे ओला आप मन ला दिखाऊँ अउ फील कराऊँ कि कैसे लगथे। ठीक है, तो आप मन पूरा पूरा वीडियो में बने रहा। अच्छा लगी तो लाइक एंड सब्सक्राइब जरूर कर ले। संगवारी हो, मोर बहन ह बहुत टाइम के निमेरत रहिस हे, कम से कम ओला 1 घंटा के आसपास होथे। 1 घंटा बहुत टाइम के लान, तेते समय के भेड़े ह पूरा निमेरे बर। त आप मन ला मैं दिखात हूँ कत्ता कन निमेरे अउ कत्ता कन अभी बचे हवय। तो संगवारी हो, देख सकत हो, इतना छोटे छोटे हे। ये हरे पूरा पूरा निमरा, देख सकत हे दे, निमरा गे, एकर किनारे किनारे के टूट गे दे। अउ ये दिन जो नी निमरा हे तेन पूरा ये दे देख सकत हे, टिप टिप म माटी ये दे देख सकत हे दे। ये जो हरे निमरा नी ये दे, एकर टिप ला इसे तोड़ना हे अउ एला फेंकना हे। अउ ये दे निमरा गे, एकर जो माटी ये दे चटके हे, एमा चिपके देख सकत हे रे, चटके चिपके, मैं छत्तीसगढ़ी में बतात हूँ। ये जो हवय एला हमन एमा डालबो, एला कम से कम दो तीन पानी एमा धोबो एला, देख सकत हो, त अच्छा से पूरा निकल जी पूरा खलखल ले। देख सकत हो मोर बहन हे दे पूरा निमेरत हे दे, कम से कम 1.5 घंटा के आसपास, 1 घंटा तो हो ही गे, थक गे बहुत समय के निमेरत निमेरत। संगवारी हो, आप मन ला मैं पूरा पूरा डिटेल में दिखाऊँ आप मन ला किसने होथे का होथे, त बने रहो पूरा वीडियो में लास्ट तक। 3 hours later. संगवारी देख सकत हे, पूरा सामान पर रेडी हो चुके हे अउ हमन डाल चुके हैं तेल, प्याज अउ लहसुन गरम हो चुके हे। देख सकत हे पूरा पूरा मिर्ची, मिर्ची के बाद डालबो हमन डालबो आलू। देख सकत हो, इतना पन हमन ला ऐसे पक जी, इतना पन, ओखर बाद हमन डालबो फुटू। हमन सबसे पहले ये पानी, ये फुटू ला धोबो। ये देख सकत हो, ऐसे कुछ कंकड़ कंकड़ बचे हे, ओमन ला नहीं डालना है। ऐसी कंकड़ कंकड़ पूरा एमा रही। ये धोआथे दूसरिया पानी अच्छा से। अब हमन डालबो फुटू ला, मस्त फैला फैला के डालना है, हल्का हल्का। चटका में तो इसे अपन करछुल चलाना है। अब धीरे कम आँच में मतलब भुंजाना है, भुजना है मतलब। कम आँच में हमन ला धीरे धीरे भुनना है। A few moments later. संगवारी हो, लाइट तो गोल हो गई, लेकिन जुगाड़ करके देख सकत हो आप मन ला पूरा पूरा वीडियो ही दिखाए बर किसने बनथे सब्जी। एमा के पानी थोड़ा पघल जाथे, ओमा अपने पानी में अपने चुरथे है। सब्जी एकदम लाजवाब लगथे, देख सकत हे दे, कई गजब के दिखत हवय, एकदम मजा आ जीते वाले। फोटो पूरा देख सकत हो कैसे चुर गए हवय। संगवारी हो, देख सकत हो, अहू ह लाल हो गए हवय। अपन फोटो देख सकत हो, पूरा लाले लाल हो दे, पक गए, वो भी पूरा भुंजा गए हवय। अब हमन डालबो टमाटर, एला एक साइड कर लेथन ताकि अच्छा से पकाए एक कोना म। अब टमाटर एक साइड म भुंजाही, ओला अच्छा से कर देथन, ओला तोप देथन ओमा, ताकि वो नीचे आ जाए अउ पूरा सब्जी ऊपर आ जाए। फुटू मन, फुटू आलू टमाटर पूरा नीचे में रहिके अब पकी ओहा। अब एला हमन ढक देथन। देख सको गजब दिखत हे। हमन डालबो स्वाद अनुसार नमक, स्वाद अनुसार मिर्ची, लाल मिर्ची, स्वाद अनुसार हल्दी, A few moments later. देख सकत हो हल्दी मिर्चा लगे बाद कैसे दिखत हे, एकदम गजब। बीच बीच में खोते रहना हे, खोते रहना हे। ये हमन धनिया भी डाल देथन। कई झन मन उतारे के अपन अपन हिसाब से डाल सकत हो धनिया। तो संगवारी हो, पूरा पूरा पक गे हवय। तो संगवारी हो, देख सकत हो, एदे पूरा पक गे हवय, अच्छा से चूर गे हे, देख सकत हो एदे। कई गजब दिखत हे और लगत भी होही वैसने। अब हमन देखबो कि कैसने लगथे, स्वाद का हे, कैसे नमक वमक। तो संगवारी हो, पूरा पूरा ये पक गे हवय, अच्छा लगत हे, बहुत ज़्यादा टेस्टी लगत हे मोर ख्याल से, दिखत हवय वैसी, देख सकत हो एदे। तो संगवारी, अब हमन खाबो। बहुत टाइम हो गे हवय एला पकात वकात ले। अच्छा से आप मन ला दिखाए, आप मन ला पूरा पूरा दिखाबो, काबर कि आप मन से मैं वादा कर चुके हवं, कैसने लगथे का होथे एकर टेस्ट आप मन ला बताबो करके। तो आवा चला अब डायरेक्ट हमन खाबो। तो संगवारी हो, फुटू सब्जी बन चुके हे, तो आप मन खाबो। देख सकत हो फुटू सब्जी कई गजब लगत हे दे, कई गजब दिखत हे भाई। अच्छा चूर गे हे, दिखे में तो गजब दिखत हे दे। अब हमन खाबो कि स्वाद कैसने हे, स्वाद तो अच्छा होना चाहिए। एक कौंरा खा लेथन भाई। आप मन छत्तीसगढ़िया हरव कि कहाँ से, आप मन कमेंट जरूर करिहा। मैं छत्तीसगढ़िया हरव। भाई गजब स्वाद, गजब यार, गजब लगत भाई। भाई मेहनत बेकार नहीं गिस हे, 1.5 घंटा लगे रहिस मतलब पूरा पूरा। गजब यार, डायरेक्ट खाते रहो ऐसे लगत हे स्वाद ला। लेकिन मैं बताता हूँ, रियलिटी में 100% एकदम गजब लगत हे। आप मन एक बार ट्राई करहन, अगर कहीं भी पा जाए या फिर कहीं भी बेचात रही, त फिर आप मन लेके खा लेहू, आधा किलो ले लेहू, एकदम गजब के लगत हे। और जेन जेन मन तो खाए हो, मन जानत होही। ऐसने ऐसने वीडियो देखे बर लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर लो, ताकि आप मन ला ऐसने ऐसने वीडियो देखे ल मिलही। Like, comment, share, subscribe. Bye bye. मजा आ गया यार।